अस्सलाम वालेकुम। अॼु मां तव्हां सां शेयर कयां थी सेम जी फरियुनि खे कटण ऐं छिलण जो तरीक़ो। आज मैं ये सेम की फलियां काट रही हूँ। इनको कैसे धोएंगे, कैसे छीलेंगे, काटेंगे, वो तरीका मैं आपके साथ शेयर कर रही हूँ। अच्छा, धोइण जे लाइ सभिनी खां पहिरियों त हिननि खे कंहिं पाणी जे थाम में विझो। पानी के किसी बर्तन में इसको डालें। ऐसे ना करें कि छलनी में डाला और फिर ऊपर इसके पानी खोल दिया, ऐसा कभी नहीं करें। तो ये इसको पहले हम धो रहे हैं अच्छी तरह से। इन्हनि खे असां नंढी देगड़ी में पानी विझी मां धोआं थी पई। इहो ई हिन जो तरीक़ो आहे। ऐं ईअं न कयो त छाणी में विझो तव्हां फरियूं ऐं पोइ तव्हां धो। हीअ मां हिनखे प्लेट में रखी रही आहियां छाणीअ खे, ऐं हीअ फरियूं हिन मां कढी हाणे मां छाणी में विझंदसि। तो इनके साइड पे जो है वो एक धागा सा, एक तार सा होता है जिसको निकालना ज़रूरी होता है, क्योंकि वो गलता नहीं है। वह से पानी में ये धागा गरंदा नहीं, तो बेहतर है, बल्कि ज़रूरी है कि उनको पहले निकाल दिया जाए। हिननि जे किनारनि ते हिकिड़ा धागा थियनि था जिनखे कढणु तमामु ज़रूरी आहे, छो त उहे गरंदा न आहिनि, गलते नहीं है वो कभी भी। तंहिंजे करे इहो मां तव्हां सां शेयर करणु चाहियां थी। इलाही माण्हुनि खे ख़बर आहे त इहो कीअं थींदो, ऐं जेके नओं सिखनि था पचाइण उन्हनि जे लाइ कॾहिं प्रॉब्लम थींदो त उन्हनि खे इहा ख़बर पइजी वेंदी त हीअ असांखे कीअं करिणो आहे। हाणे ॾिसो, सभिनी खां पहिरियों हे हिन जूं बूंदियूं आहिनि, हिनखे मूं थोरो कटियो आहे ऐं थोरो छॾे ॾिनो आहे। हीअ ॾिसो, हाणे हितां असां हिन छुरीअ सां हिनखे वठी छिकींदासीं। ये देखिए, पूरा एक ये तार इसका निकल आया है। अब ये दूसरी तरफ से भी इसी तरह करेंगे, बे पासे खां भी कयूं था असां। ये ॾिसो, ये सख्त हिन जो किनारो लही आयो आहे। तो ये इनका तरीका है। इसी तरह से दोबारा थोड़ा सा काटा, थोड़ा छोड़ दिया और खींच लिया। और कभी ऐसा भी होता है कि अगर जैसे धागा टूट जाए, पूरा का पूरा जो साइड से नहीं निकले, तो आप उसको इस तरह से हल्का सा खुरच के भी निकाल सकते हैं। ये इस तरह से निकल आएगा। त बेहतरीन तरीक़ो आहे इहो, छो त बाद में अगर ही बोड़ मां निकिरी अचनि ऐं न ॻरनि, खाइण में ही मुश्किल कंदियूं आहिनि इलाही, त पोइ ख़राबु लॻंदो आहे। खाधे जो उहो ज़ाइक़ो ऐं उहो मज़ो जेको हूंदो उहो बिल्कुलु बि तव्हांखे न ईंदो। उन खां अलावा कॾहिं कॾहिं के सफ़ा कचियूं फलियूं हूंदियूं आहिनि, कोई बिल्कुल नई फलियां होती है कच्ची, तो उसके जो है साइड से धागे नहीं निकलते। जैसे ये एक बहुत छोटी और नरम सी फली है, इस पर देखिए कुछ नहीं निकला। इसमें ये नंढी फरी हुई, कच्ची हुई, नरम हुई, त हिन तां का बि साइड तां धागो न निकितो आहे। सो अहिड़ी तरह सां हिननि सभिनी फरियुनि खे हीअं इहो साइड वारो पीस लाहिणो आहे। उन खां पोइ असां हिनखे पचाईंदासीं। हीअ ॾिसो, हिकिड़े पासे खां न लहे त ॿिए पासे खां ज़रूरु लही ईंदी। मिसाल जे तौर ते असां हेॾां कढूं था, ठीकु आहे, त हिन जी ॿिए पासे जी हिन पासे खां, पर अगरि इन केस हीअ टुटी थी पए अध में, त वरी तव्हां हिन पासे खां लाहियो, ठीकु आहे। सो इहो हिकिड़ो आसान तरीक़ो आहे ऐं इहो हिकिड़ो प्रॉपर तरीक़ो आहे। इन सां तव्हांजो खाधो जेको आहे ख़राबु थियण खां, ज़्यान थियण खां बची पवंदो। न त इहे सख़्तु ऐं खोरियूं हिन जूं जेके ज़रियूं खाधे में अची वेंदियूं आहिनि, त उहे बिल्कुलु बि मज़ो न ॾींदियूं आहिनि। अहिड़ी तरह सां ईअं करण खां पोइ तव्हांखे हिननि सभिनी फरियुनि खे जॾहिं पासनि खां छिले वठंदव, त पंहिंजी मर्ज़ीअ जे हिसाब सां इन्हनि जा पीसिस कबा। मां हिननि जी भाॼी ठाहींदी आहियां पटाटनि सां गॾु। खाली भाजी भी ठाहे सके थी, इसकी खाली सब्जी बन सकती है, आलू के साथ में बनाती हूँ, या मिक्स सब्जी में डाल सकते हैं। बल्कि मैं तो कभी कभी इनको चाइनीज़ राइस में भी थोड़ा सा डाल देती हूँ। तो वो आपकी मर्ज़ी है कि आप इसको किस तरह यूज़ करते हैं, ठीकु आहे। सो पटाटनि सां भाॼी ठाहींदमि मां हिन जी, इनशाला उहा वीडियो भी मां तव्हां सां शेयर कंदमि। ऐं हिननि खे जेको आहे मिक्स भाॼियुनि में भी तव्हां विझी सघो था, चाइनीज़ राइस में भी मां हिननि खे कॾहिं कॾहिं विझंदी आहियां। हिन जे अंदरि जेके हूंदा आहिनि, ही दाणा हूंदा आहिनि, वो भी कदें कदें कटजी वजन तक कोई मसलो नहीं। ये लोबिया की तरह के दाने होते हैं इसके अंदर। ज़ाहिर है जब हम इसको काटेंगे छोटे पीसेस में, तो ये भी साथ में कट जाएंगे। तो मुझे उम्मीद है कि आपके लिए, कुछ आप में से कुछ व्यूअर्स के लिए ये तरीका होगा, नया होगा, प्रॉपर समझ में आया होगा, अच्छा लगा होगा। तो ज़रूर आप वीडियो को लाइक करें, कमेंट करें, या कोई और तरीका है तो आप बिल्कुल मुझसे शेयर कर सकते हैं, कमेंट में कह सकते हैं। हिन खां वधीक ॿियो को तरीक़ो जेकॾहिं तव्हांखे ख़बर हुजे त तव्हां उहो मूंसां कमेंट में शेयर करे सघो था। छो त इंसान सॼी उमिरि सिखे थो, ईअं कोन्हे त को मूं ते अची बसि अकुलु ख़तमु थी वियो आहे। सो हर माण्हू वटि हिकिड़ो पंहिंजो पंहिंजो तरीक़ो आहे। सो शेयर कंदव त मूंखे ख़ुशी थींदी। तव्हां बिल्कुलु कमेंट में मूंखे ॿुधाए सघो था।
सो अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। हमेशह हर कमु प्यार सां कयो, पंहिंजी ॿोली सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। इंशाअल्लाह वरी असां कंहिं ॿी कम जी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त, अल्लाह भाई।